के स्वागत करत हूँ अपन के यूट्यूब चैनल रेखा साहू सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सुबह के 9 बज गे, त मोर तरफ से आप मन ला गुड मॉर्निंग। तो संगवारी हो, आज देखथन हमर ब्लॉग में का होथे और मैं आप मन ला कौन से जानकारी देवत हूँ। आप मन बने रहो मोर ब्लॉग में। आप मन नया आए हो मोर चैनल में तो ज़रूर से सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो संगवारी हो। चलो हमर ब्लॉग में बनथन कंटिन्यू। तो संगवारी हो, हमन आ गे हन किचन में। त ये हरे टाइल्स लगी जेन प्लास्टर, अउ ये हरे पीओपी के प्लास्टर, जेकर से रूम ह ठंडा बोलथे, एकर वजह से पीओपी लगाए जाथे। लेकिन सिर्फ सीमेंट रेती के प्लास्टर एकर वजह से होए, काबर कि एमा लगने वाला है टाइल्स, एमे लगने वाला है पत्थर, गैस चूल्हा रखे बर। त पूरा रूम में देखो संगवारी हो, लगे हे पीओपी, जेकर वजह से ठंडक बोलथे, तेकर वजह से यहाँ पीओपी के प्लास्टर करे जाथे संगवारी हो। ए डहान लगी ड्राई बालकनी, जेन म बेसिन लगी, जहाँ यहाँ पर बर्तन वर्तन धुलही, ओकर वजह से। त यहाँ पास भी देखो आप मन ह, सीमेंट अउ रेती के प्लास्टर होए संगवारी हो। अभी जेन आप मन देखे हो, तेन म नइ लगे रहिस संगवारी हो टाइल्स। अब एमा आप मन मैं देखात हूँ, देखो कैसे लगे टाइल्स ह। आप मन खुद देखो, पत्थर लगे हे, टाइल्स लगे हे, कितना सुंदर लगत हे। बेसिन भी लग चुके हे। मैं एमा तराई करे हूँ संगवारी हो, तेकर वजह से पके। चील ह कतना शांति से बैठे हे। एला देखथो ना त मोर डर भी लगथे, मोर कोती देखथे त, काबर कि ऐसे बोलथे कि आँखी ल भी नोच के खा लेथे, ऐसे करके संगवारी हो। तो ज़्यादा देर तक मैं वीडियो नहीं बनाऊँ, डर लगथे। चलो संगवारी हो, हमर ब्लॉग ला आगे बढ़ाथन। त संगवारी हो, हमन आ गेन 12 माला म, जेन म जोड़ाई नहीं होए हे, अभी सिर्फ ढलाई अउ कॉलम ह खड़े होए हे, एमा अभी जोड़ाई स्टार्ट नहीं होए हे, रूम नहीं बने हे। त आप मन ला देखावत हूँ, कितना चौड़ा चौड़ा कॉलम यहाँ खड़े होथे। यही तो राज है संगवारी हो, बड़े बड़े बिल्डिंग के, जेन ह टिक के रखथे, इतना बड़े बड़े कॉलम खड़ा होथे संगवारी हो, जेकर वजह से बिल्डिंग के मजबूती बने रहिथे। त आप मन मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, मोर बेटी ला साड़ी पहने के बहुत ज़्यादा शौक हे, त रंग रंग के साड़ी इसने पहनथे अउ फोटो शूट करथे संगवारी हो। ओला बहुत ज़्यादा ही पसंद हे साड़ी पहनना, तेकर वजह से मोला लगिस कि मैं आप मन ला देखा दऊँ ओकर हरकत ला, ओकर क्यूटनेस ला। त सबसे प्यारा आप मन ला कौन से फोटो ह लगिस, मोला कमेंट करके ज़रूर बताहू संगवारी हो। वो, छोड़ दे, छोड़ दे। लागू करबे तभे तो। गिरत रे, गिरत रे। हाँ, दादी। का हो गया दादू? का हो गया दादू? ये दे पावा। ये दे। त संगवारी हो, हमर घर रात में आ जाए रहिस नवा सगा ह, घूमत घूमत ओला एकदम रोवत रहिस, तइसे लगिस संगवारी हो, बहुत कल्लई लगिस। त मैं ओला थोड़ा से भात दे रहे हव, लेकिन वो नइ खाइस हे संगवारी हो, त शायद ओला ठंडी लगत रहिस, तेखर वजह से हमर रूम के पलंग म तरी म जाके चुपचाप बैठे रहिस हे। त अभी निकलत हे वो ह। अउ देखो कैसे सूंघत, लेकिन खात नहीं। मोला दया लग रहिस संगवारी हो, त मैं ओला दे रहे हव खाना खाए बर, लेकिन पता नहीं ओकर का मन कि वो नहीं खाइस हे, चुपे काल बैठ के हे। मोर जगह म आप मन रहितेव संगवारी हो, तो शायद आप मन भी ओला देतेव खाना। बहुत ही दया लगत रहिस संगवारी हो ओकर स्थिति ल देख के। त संगवारी हो, मैं अपन कल वीडियो ला कंप्लीट नहीं कर सकत रहे हूँ, त आज हरे दूसरा दिन, त दूसरा दिन अपन वीडियो ला फिर से स्टार्ट करत हूँ संगवारी हो। देखो मोर बेटी, हाय कर दे बेटा। हाय। हाय फ्रेंड्स। हाय plate. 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 Friends. Plate. संगवारी। संगवारी। हाँ। प्लेट। मस्त घाम हे संगवारी हो, घाम म बैठे हन, ठंडी लगत रहिस त। कैसे बेटा? ठंडी लगी था। हाँ। तो खावागे। हाँ। हाँ। अरे संगवारी हो, आज के हमर वीडियो ला अतने तक रखथन। आप मन ह मोर चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। हाँ, बाय बाय। बाय बाय।